उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जौन सरोकार करथे आप सब्बो झन ला। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह राजनांदगांव जिला के सोमनी म प्राणायाम शिविर म लीन भाग। किहिन कि नक्सल मन के पुनर्वास बर राज्य सरकार गंभीरता से करत हवे प्रयास। छत्तीसगढ़ विधानसभा के अध्यक्ष और पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह आज राजनांदगांव जिला के सोमनी में योग, आयुर्वेद और प्राणायाम के शिविर में शामिल होइन। ये मौका में रमन सिंह ह किहिन कि नक्सल पीड़ित परिवार के पुनर्वास नीति के संबंध में लगातार राज्य सरकार ह बेहतर ढंग से काम करत हे। वहीं नीति ला 100 प्रतिशत लागू करे बर अब अलग-अलग संगठन से भी राय ले जाथे, जेकर से आत्मसमर्पण करने वाला नक्सली मन ला अधिक से अधिक लाभ पहुंचाए जा सके और ओमन के परिवार के सुरक्षा भी करे जा सके। उनकर कहना रहिसे कि आवास, नौकरी और प्रशिक्षण के बारे में भी ओमन ला सुविधा दे जाथे। लोकसभा चुनाव के परिणाम के बारे में रमन सिंह के कहना रहिसे कि छत्तीसगढ़ में भारतीय जनता पार्टी ला भारी सफलता मिलना निश्चित हे। 11 की 11 सीट भी जीते के संभावना हे। राजनांदगांव जिले में सोमनी के अंदर हेल्थ एंड वेलनेस सेंटर, प्राकृतिक चिकित्सा और योग के मिला जुला चिकित्सालय सोमनी के ब्लिस होटल में प्रारंभ हुआ और दुर्ग और राजनांदगांव के प्रतिष्ठित लोग उपस्थित थे। विजय बघेल जी, संतोष पांडे जी, हमारे दोनों सांसद और जिला की हमारी पूरी टीम, जिला अध्यक्ष और योगा से, प्राकृतिक चिकित्सा से जुड़े हुए प्रदेश स्तर के पदाधिकारी थे। एक हॉस्पिटल के साथ 50 बेड का हॉस्पिटल योग और प्राकृतिक चिकित्सा से संबंधित ये प्रारंभ हो रहा है राजनांदगांव के सोमनी से। उसकी आज विधिवत शुरुआत हुई है। उसके कार्यक्रम में राजनांदगांव की दिक्कत काफ़ी दिनों से है और मुझे लगता है कि मूल विषय यहाँ तुलनात्मक रूप से दूसरे मेडिकल कॉलेज में जो डॉक्टरों को पे मिलता है, उससे तुलनात्मक राजनांदगांव में कम मिलने की वजह से इस प्रकार की गतिविधि हो रही है, इसको ठीक कर लें। नहीं, पुनर्वास की एक स्पष्ट नीति बनी हुई है प्रदेश स्तर में और उसका शत प्रतिशत क्रियान्वयन, नक्सली जो आत्मसमर्पण करते हैं, किस शस्त्र के साथ समर्पण किया, कौन कौन से अपराध उनके अंदर थे, उस आधार पे उनको राशि भी मिलती है और बाद में अन्य प्रशिक्षण और नौकरी की व्यवस्था हो। नहीं, यहाँ स्पष्ट है, राजनांदगांव जिले के लिए, पूरे प्रदेश के लिए मैं बोलना चाहूँ, एक कोचे नाम का प्राणी राजनांदगांव में दिखेगा नहीं। पुलिस को सख्ती के साथ निर्देश हर प्रकार से हो चुका है और कार्रवाई भी दिखेगा और दिख रहा है। उहें शराब के अवैध कारोबार के बारे में जब सवाल करे गिस तो उनकर कहना रहिस हे कि प्रदेश में अब राज्य सरकार शराब के अवैध कारोबार ल रोके बर हर तरह से कदम उठावत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राज्यपाल विश्वभूषण हरिश्चंद्र ले छत्तीसगढ़ी भाषा विकास समिति अउ योग शिक्षक संघ के पदाधिकारी मन करिन हावे सौजन्य मुलाकात। राज्यपाल ह उखर मन के मांग ऊपर जल्द से जल्द कार्रवाई करे के भरोसा दिलाइन हवे। छत्तीसगढ़ी भाषा छात्र विकास समिति के पदाधिकारी मन आज राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन से सौजन्य मुलाकात करिन। ए बेरा म छत्तीसगढ़ योग शिक्षक संघ के प्रतिनिधिमंडल मन घलो राज्यपाल से मुलाकात करिन। ए दिनों संगठन के पदाधिकारी मन राज्यपाल से मांग करिन हे कि छत्तीसगढ़ी भाषा के विकास बर प्रदेश म प्रशासनिक स्तर म प्रयास करे जाए, संगे संग योग शिक्षक मन ला भी एक स्थायी नौकरी से जोड़े बर सरकार अपन स्तर में प्रयास करे। छत्तीसगढ़ योग आयोग डहार ले भी एमे कोशिश करे जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बस्तर म पाछू दिन म होए मुठभेड़ म कथित रूप से निर्दोष ग्रामीण मन के मौत के आरोप लगाने वाला दिल्ली के सामाजिक कार्यकर्ता मन रायपुर म लीन प्रेस वार्ता। किहिन कि अइसन सब्बो घटना के जांच होना चाहिए। बस्तर में पाछू दिन म होए लगातार नक्सली और सुरक्षा बल के बीच में मुठभेड़ के बारे में दिल्ली से कुछ संबंधित सामाजिक कार्यकर्ता मन आरोप लगाइन हे कि जौन बात ला नक्सली मुठभेड़ के नाम में राज्य सरकार ह सुरक्षा बल के सफलता के रूप में प्रचारित करत हे, ओमे कतको झन निर्दोष ग्रामीण आदिवासी मन के भी मौत होए हे। पत्रकार वार्ता लेकर के सामाजिक कार्यकर्ता मन आरोप लगाइन कि पिछला दिन के एक मुठभेड़ में तीन बच्चा मन के भी मौत होए रहिस हे, जेमन ला मुठभेड़ के दौरान गोली लग गे रहिस हे। ये घटना के जांच बर ही ये सामाजिक कार्यकर्ता मन के टीम ह अभी बस्तर क्षेत्र के दौरा करे रिहिस हे। एमा सामाजिक कार्यकर्ता और अधिवक्ता बेला भाटिया, अधिवक्ता शालिनी गेरा, अधिवक्ता प्रियंका शुक्ला, मूलवासी बचाओ मंच के रघुराम पोड़ियाम और पूर्व विधायक मनीष कुंजाम शामिल हैं। ये 10 मई को पिड़िया गांव में जो घटना घटी, जिसमें पुलिस 12 नक्सलियों को मार गिराने का दावा करती है, और हम लोग जितने लोग यहाँ हैं, उनमें शालिनी को छोड़ करके सब पिड़िया गांव गए थे। वहाँ के लोगों से रूबरू हुए, बातचीत किए, मौके का मुआयना किए और उसके बाद वहाँ के तहसील से भी हम लोग ने चर्चा की और आज आप लोगों के बीच चर्चा कर रहे हैं, बात कर रहे हैं। बात यह है कि वो जो पिड़िया में जो 12 लोगों को मार गिराने की बात पुलिस दावा कर रही है, उसमें निश्चित रूप से दो लोग नक्सलियों से जुड़े हुए थे। महीने 1.5 महीने से वो लोग नक्सलियों का काम छोड़ करके गाँव में थे और हो सकता है कि वो लोग छोड़ के आए हो या स्वास्थ्य लाभ ले रहे थे, उनको भी मार डाला। और जो 10 लोग हैं, वो तो बिल्कुल ही निर्दोष है, उनको भी पुलिस ने मारा और बता दिया कि ये सब नक्सली हैं, हार्डकोर नक्सली हैं। उन पर कई 2 लाख, 1 लाख, 8 लाख ऐसे इनाम भी डिक्लेयर किया मार करके। ये सब हुआ। तो अब हम लोग वहाँ जाने के बाद लोग जो बताए, वो बिल्कुल कहानी पुलिस से अलग है। और वही बात हम, चूँकि आप लोग ने पहले ही कहा कि इसमें तो 60 बात करना है, पर मैं कहना चाहता हूँ कि उसमें जितने लोग मारे गए, वो नक्सलियों का काम तो कर नहीं रहे। इसलिए हमारा कहना है कि इस घटना आप न्यायिक जांच कराइए और कोई रिटायर्ड या वर्तमान जज से आप इसकी जांच कराइए, और ताकि सच का पता लग जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जंगल म युवक युवती के लाश मिले ले बलरामपुर म स्थिति होइस तनावपूर्ण। गांव म दहशत के माहौल हे। पुलिस ह हत्या के मामला दर्ज करके जांच शुरू करिन हे। बलरामपुर जिला मुख्यालय से लगे जंगल में युवक युवती के लाश मिले से आसपास में सनसनी के माहौल बन गे रिहिस हे। लाश मिले के जानकारी मिलते ही लोगन मन में हड़कंप मच गे रिहिस। एमे मौका में डॉग स्क्वाड और कोतवाली पुलिस के जवान मन मौका में पहुंच के घटना के कारण के जानकारी पता करे के प्रयास करिन। बलरामपुर कोतवाली थाना क्षेत्र के डुमरखी गांव के पास के जंगल में युवक युवती के लाश मिले हे। पहले नजर में हत्या के मामला समझ के ही पुलिस ह अज्ञात आरोपी मन के खिलाफ जांच शुरू कर दे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर म युवक युवती के हत्या के विरोध म स्थानीय ग्रामीण मन राष्ट्रीय राजमार्ग ल करे चक्का जाम। दोनों डाहर ले रुकिस गाड़ी के आवाजाही। पुलिस के आश्वासन के बाद समाप्त होइस प्रदर्शन। झारखंड से लगे सीमावर्ती जिला बलरामपुर में लगातार अपराध के घटना के बाद यहां ग्रामीण मन में काफी गुस्सा और नाराजगी देखे बर मिलत हे। ऐसे ही आपराधिक घटना के विरोध में आज राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 343 में ग्रामीण मन चक्का जाम करिन। नगर के प्रमुख चौराहा मिशन चौक और चांदो चौक में भी लोगन मन चक्का जाम करके पुलिस और प्रशासन से मांग करिन कि जिला में जौन अपराध की घटना लगातार बढ़त जात हे, ओला रोके बर अब कठोर कार्रवाई करना जरूरी हो गए हे। ये जाम के सेती राष्ट्रीय राजमार्ग में दोनों तरफ गाड़ी के लंबा कतार लगे रहिस हे, जेखर से काफी देर तक के आवागमन रुके रहिस हे। शहर में चक्का जाम ला देखत पुलिस बल भी बड़ संख्या में तैनात कर दे गे रहिस हे, जेखर से कोनो अप्रिय घटना झन हो सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। लखनपुर विकासखंड के रजपुरी स्थित स्कूल म समर कैंप के तहत छात्र मन ला खेल कूद के संगे संग गायन, कविता अउ दूसर लोक कला के दे गिस प्रशिक्षण। शासकीय प्राथमिक शाला रजपुरी में मिशन एजुकेशन के अंतर्गत दो दिवसीय समर कैंप के आयोजन करे गिस। एमा करीबन 150 बच्चा मन भाग लीन। कार्यक्रम के शुरुआत मानव सेवा दल के छत्तीसगढ़ के प्रांत संयोजक राजेश्वर सिंह के मौजूदगी म होइस। ए मौका में दीप प्रज्वलन, माल्यार्पण के भी कार्यक्रम करे गिस। बच्चा मन ला गायन, कविता, भजन, खेलकूद, मन नियंत्रण के गतिविधि के अंतर्गत प्राणायाम, योगासन की जानकारी दे गिस। संगे संग सांस्कृतिक ललित कला के बारे में भी ओमन ला बताए गिस, जेमा रंगोली, मेहंदी जैसे प्रदर्शन कला भी शामिल रहिस हे। ए सत्र के समापन समारोह के मुख्य अतिथि लाकेश्वरी बाई रहिन, जबकि ग्राम सचिव राजेश प्रजापति भी ए कार्यक्रम म मौजूद रहिन। समर कैंप में उत्कृष्ट प्रदर्शन करने वाला विद्यार्थी मन ला पुरस्कार से सम्मानित घलो करे गिस। वहीं 10वीं 12वीं के बोर्ड परीक्षा में 80 प्रतिशत से ज्यादा अंक लेने वाले नौ बच्चा मन ला भी सम्मानित करे गिस। ए कार्यक्रम के संबंध में संतराम रजवाड़े अउ राजेश्वर सिंह ह जानकारी दीन। ये 2 दिन के समर कैंप में जउन लइका मन अलग-अलग गतिविधि में भाग लीन हे, ओमन ला आगे बड़े स्तर की प्रतियोगिता म मौका दे जाही। आज जो है समर कैंप का कार्यक्रम अंतिम दिवस की ओर है। बच्चे कल से और आज 2 दिवस से कार्यक्रम में सभी उपस्थित हुए हैं। बहुत सारे कार्यक्रम यहाँ पर हुए हैं, रंगोली, पेंटिंग और सिंगिंग, इस टाइप से। और मानव सेवा समिति द्वारा जो है इसको हर बच्चा गांव-गांव का जाने और जो पढ़े लिखे जो अच्छे परसेंट लाए हैं, हमको यहाँ उसको जो है पुरस्कृत करते हैं, इसलिए करते हैं कि दूसरा बच्चा देख करके सीखे और वो भी जो है ज़्यादा से ज़्यादा परसेंट लाने का प्रयास करे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कोंडागांव म मक्का के खेती ला बढ़ाए बर प्रोसेसिंग कारखाना खोले के सरकार ह दे रिहिसे आश्वासन। अभी तक कारखाना नइ खुले ले किसान मन होवत हवे परेशान। कोंडागांव जिला में मक्का के उत्पादन ला देखत और अनुकूल जलवायु ला देखत इहां मक्का के प्रोसेसिंग प्लांट लगाए बर किसान मन से अंश के पूंजी ले गे रिहिस हे। कतकोन किसान मन से जउन पूंजी इकट्ठा करे गे हे, ओला मिला करके 140 करोड़ रुपए के लागत वाले ये कारखाना में 7 करोड़ से ज्यादा के अंश पूंजी किसान मन के भी लगे हे, लेकिन अभी तक के मक्का प्रोसेसिंग प्लांट शुरू नहीं हो पाए हे। पिछला सरकार ये प्लांट ला एथेनॉल प्लांट में बदल दे रहिस हे। एखर से किसान मन ला पैसा जमा करे के बाद भी आज तक मक्का के उत्पादन में जउन लाभ मिलना रहिस हे, वो लाभ नहीं मिल पात हे। एखर सेती किसान मन में नाराजगी के माहौल देखे बर मिलत हे। कोंडागांव के किसान मन के कहना हे कि ओमन ला मक्का के प्रोसेसिंग प्लांट में जउन अंशधारक बनाए गे रहिस हे, वो प्लांट ला जल्द से जल्द शुरू करे जाए, जेखर से ओमन ला फायदा मिल सके और ओमन मक्का के खेती करके अपन आर्थिक स्थिति ला अउ सुधार सकें। काबर कि कोंडागांव में हर साल मक्का के खेती बड़े मात्रा में होथे, लेकिन अभी तक वो मक्का के उपयोग प्लांट में नहीं होए से ओमन के आर्थिक स्थिति कमजोर हो जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। उदयपुर म उचित मूल्य के राशन दुकान म कार्डधारी मन ह पूरा अनाज नइ मिले के करिन हावे शिकायत। 136 क्विंटल चावल के गड़बड़ी होए के आरोप हावे। सरगुजा जिला के उदयपुर सहकारी समिति डहार ले सार्वजनिक उचित मूल्य के दुकान में राशन कार्ड धारक व्यक्ति मन ला जतका अनाज मिलना चाही, ओतका नहीं मिलत हे। कतको ग्राहक मन से कार्ड में 2 महीना के बदले दस्तखत कराए के बाद या अंगूठा लगवाए के बाद ओमन ला एके महीना के चावल दे गे हे। ग्राहक मन के शिकायत हे कि 97 हितग्राही ऐसे हें, जेमन ला 1 महीना के चावल मिले हे, जेमा कुल मिला के 136 क्विंटल चावल के हेराफेरी के शिकायत ग्राहक मन डहार ले करे गे हे। ए संबंध में ग्रामीण महिला मनीबाई ह बताइन कि ओला भी अपन राशन कार्ड के बदले पर्याप्त अनाज नहीं मिले हे। अइसने दूसर ग्रामीण मन भी शिकायत करे हें। एके महीना का नहीं। हाँ, अउ ए महीना मिलत हे, माझे माह का नहीं मिलत। कवलगिरी सबके 2-2 महीना कर एके तोरा बंटवारा होइस, उठार गइन, काबर कि हमन लगातार बेसी रेंगत हन कवलगिरी चैनपुर तक, सबको हमन देखत हन, पूछत ही, त कहते हैं कि 2-2 महीना का चाउर बंटवारा होवत हे, अउ हमर ये चैनपुर में एके महीना। हमें उचित मूल्य के दुकान के खिलाफ कार्रवाई पर भी मांग करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। लखनपुर म खुला खदान ले कोयला चोरी के लगातार मिलत रहिसे शिकायत। पुलिस ह कार्रवाई म 10 से ज्यादा आरोपी मन ल करिस हवे गिरफ्तार। सरगुजा जिला के लखनपुर थाना क्षेत्र के अंतर्गत खुला कोयला खदान से लगातार कोयला चोरी के शिकायत मिलत रहिस हे। इस संबंध में शिकायत मिले के बाद लखनपुर थाना के प्रभारी ला पुलिस अधीक्षक सरगुजा डहार ले निर्देश जारी करे गिस कि कोयला चोरी के मामला में आरोपी मन के खिलाफ कठोर कार्रवाई करे जाए। ओखर बाद एक दिन के कार्रवाई में 10 से ज्यादा आरोपी मन ला गिरफ्तार करे गे हे। ओमन के पास से कोयला के स्टॉक भी बरामद करे गे हे। मामला में लखनपुर थाना के अधिकारी मन के कहना हे कि अब लगातार खदान क्षेत्र में चौकसी बढ़ाए जाही, जेखर से चोरी के वारदात ला रोके में सफलता हासिल होए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेश। काली फेर नवा नवा संदेश लेके मिलबो, तब तक हमर टीम ल दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।